प्रिय दर्शकों राधे राधे आज हम स्वस्तिवाचन पाठ दस और ग्यारह में स्वस्तिवाचन मंत्र दस और ग्यारह का पठन करेंगे हरि ही ओम अदितिद्यो दितिर माता स पिता स पुत्रा विश्व देवा अदिति पंच जना अदितिरजातमदितिर्जनित्वम् हरिः ओम् अदितिर्दयोरदितिरन्तरिक्षं दितिर्माता स पिता स पुत्राः विश्वेदेवा अदितिः पञ्चजना जना अदितिरजातमदितिर्जनित्वम् हरि ओं मा दो शांति गुम शान्तिः पृथिवी शान्तिरापा शांति शान्तिः वनस्पतया शान्तिर्विश्वेदेवा शान्तिर्ब्रह्मशान्तिः सर्वगुम शांति शान्तिरेव शांति सा मा शान्तिरेधि